बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाजरीन, मेरा नाम हसन अदील है और आप मेरा चैनल देख रहे हैं। नाजरीन, पाकिस्तान में हर रोज़ एक नया जुल्म, एक नया जबर और एक नई ज़्यादती देखने में मिलती है। आज मैं जिस ज़्यादती का जिक्र कर रहा हूँ वो सदाकत अब्बासी साहब के हवाले से है। कल रात को उन्हें ज़बरदस्ती डॉन न्यूज़ के ऑफिस पेश करके उन्हें ज़बरदस्ती इंटरव्यू दिलाने की कोशिश की गई। इसकी तफसीलात से आपको आगाह करेंगे। उसके बाद बात होगी इस्लामाबाद हाई कोर्ट की, जहां पर पाकिस्तान तहरीक-ए-इंसाफ की जो दो दरखास्तें थी, पहली दरखास्त जेल में ट्रायल से मुतल्लक और दूसरी ट्रायल कोर्ट के जज की तैनाती से मुतल्लक, इसकी समाअत हुई और इसमें पेशरफ्त हुई। इसकी तफसीलात से भी आपको आगाह करेंगे। इन दोनों मेजर डेवलपमेंट्स के बारे में बात होगी, मगर उससे पहले मैं अपने नए आने वाले नाज़रीन से कहना चाहूँगा कि अगर वो मुनासिब समझें तो इस चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें। ये वीडियो पसंद आए तो इसे लाइक भी करें और हमें अपनी राय से तो ज़रूर ही आगाह करें। अब सबसे पहले बात करते हैं सदाकत अब्बासी साहब की। सदाकत अब्बासी साहब को कल रात डॉन न्यूज़ के इस्लामाबाद के ऑफिस में पेश किया गया। उन्हें वहाँ पर एक जर्नलिस्ट हैं आदिल शाहज़ेब साहब, उनके साथ इंटरव्यू दिलवाया गया और ये उसी तर्ज पर था जैसे उस्मान डार साहब का इंटरव्यू किया गया। उस्मान डार साहब का इंटरव्यू भी ऐसे लग रहा था कि बिल्कुल उनकी वो पहले अगवा थे, फिर फ़ौरन एक न्यूज़ चैनल के एक एंकर के घर में पेश होते हैं और अपना सारा वो बयान, अपना सारा बयानिया, सारा नज़रिए को पीछे छोड़ते हैं और बिल्कुल मुख्तलिफ बातें करते हैं। उन्होंने जैसे उस्मान डार साहब ने इमरान खान साहब के खिलाफ बातें की, उन्हें 9 मई का मास्टरमाइंड करार दिया। इसी तरह सदाकत अब्बासी साहब ने भी इमरान खान साहब पे ही सारा इल्ज़ाम लगा दिया और उन्हें 9 मई का मास्टरमाइंड भी करार दे दिया। और ज़रा ये भी बताते हैं कि उन्होंने बुशरा बीबी के बारे में काफ़ी गलत बातें की, मगर ज़राए के मुताबिक उनकी जो बॉडी लैंग्वेज थी वो इतनी कन्विंसिंग नहीं थी और उनकी हालत भी कुछ मुनासिब नहीं लग रही थी। वो तकलीफ़ में महसूस हो रहे थे, जैसे वो ये सारी बातें ज़बरदस्ती कर रहे हैं। और वहाँ पर मौजूद ज़रा ये भी बताते हैं कि जो लोग उनको लेकर आए थे वो भी उनके जवाबात से पूरी तरह मुतमईन भी नहीं हो रहे थे। अब इस इंटरव्यू करने के दो ही मकासद हो सकते हैं। जो पहले उस्मान डार साहब को इंटरव्यू किया गया उसके मकासद से बिल्कुल सिमिलर, कि इमरान खान साहब को 9 मई का मुल्ज़िम और मास्टरमाइंड अवाम की नज़रों में बना दिया जाए और इमरान खान और तहरीक इंसाफ की पॉपुलैरिटी को ख़त्म कर दिया जाए। ये दोनों मकासद इन दोनों इंटरव्यू से बुरी तरह से फेल हुए हैं, बल्कि इसका अपोजिट इफेक्ट हुआ है। लोग ये मानने को बिल्कुल तैयार नहीं कि 9 मई का मास्टरमाइंड इमरान खान थे। आप सोशल मीडिया देख लें, वीडियोस देख लें, सहाफ़ियों के बयानात देख लें, किसी सड़क, किसी गली मोहल्ले में चले जाएं, सब लोग आपको इस बात की गवाही देंगे कि ये दोनों टैक्टिक्स, दोनों इंटरव्यूज़ का जो सेटबैक है बहुत बड़ा उन लोगों के लिए जिन्होंने इंटरव्यूज़ कराए थे। और लोग इमरान खान साहब को 9 मई का मास्टरमाइंड करार देने को बिल्कुल तैयार नहीं है और इस इंटरव्यू की कोई लीगल हैसियत भी नहीं है। दूसरी बात, इमरान खान की पॉपुलैरिटी को ख़त्म करना, तहरीक इंसाफ को, अवाम में जो मकबूलियत है, जो पज़ीराई हासिल है, जो अवाम बज़िद हैं तहरीक इंसाफ के बयानिए के साथ जुड़े हुए हैं, वो उसको ख़त्म करना। तो इसमें भी जिन लोगों ने इंटरव्यू कराया था उन लोगों की हमाकत देखें कि उन्होंने ऐसा बेवकूफ़ाना कदम उठाया और उनकी ये चाल नाकाम हुई। पहले अगर इमरान खान की पॉपुलैरिटी थोड़ी कम थी, अब उससे भी ज़्यादा हो गई है। उस्मान डार साहब का मामला तो बिल्कुल ही उल्टा पड़ गया है। उस्मान डार साहब को साइड पे किया तो उनकी वालदा मैदान में उतर आई। उस्मान डार साहब की जो वीडियो थी उसका इम्पैक्ट इतना नहीं हुआ जितना उनकी वालदा का जो इंटरव्यू था उसका इम्पैक्ट हो गया। अगर उस्मान डार साहब को कहीं से 50,000 वोट मिलने थे तो मैं समझता हूँ उस्मान डार साहब की वालदा को 70,000 वोट मिलेंगे। और अगर जैसे उस्मान साहब की वालदा ने ख्वाजा आसिफ पर इल्ज़ाम लगाया और इसके पीछे अगर ख्वाजा आसिफ ही मास्टरमाइंड थे तो उनके लिए तो बहुत बुरी खबर है। उनके लिए तो कम से कम इस इलेक्शन में तो अंधेरा ही अंधेरा है, क्योंकि उस्मान साहब की वालदा ने तो ऑफिशियली कैंपेन शुरू कर दी है। वो सड़कों पर आ गई हैं और उन्हें बेहद पजीराई मिल रही है। उस्मान डार कभी अपनी पॉपुलैरिटी की उस पीक पर नहीं पहुंचे थे जिस पर उनकी वालदा पहले ही दिन पहुंच गई। उस्मान डार वाला आइडिया तो मुकम्मल तौर पर वो एक्सपेरिमेंट फ्लॉप हो गया। अब बात करते हैं सदाकत अब्बासी साहब की। सदाकत अब्बासी साहब के 10-15 मिनट का अपेरेंटली इंटरव्यू दिया। वही जैसा कि जो उनको लाने वाले थे उनकी मर्जी के मुताबिक उन्होंने इमरान खान साहब के खिलाफ बातें की, पीटीआई के नैरेटिव को तबाह करने की कोशिश की। मगर उसके बाद एक बहुत ही ज़बरदस्त काम हुआ। डॉन की जो एस्टेब्लिशमेंट है, डॉन की जो मैनेजमेंट है, उन्होंने ये इंटरव्यू एयर करने से इनकार कर दिया, क्योंकि वहाँ के सहाफ़ियों ने, वहाँ पर जो सहाफ़ियों की टीम थी, उन्होंने एक प्रिंसिपल स्टैंड लिया और उन्होंने मैनेजमेंट को ये कन्विंस किया कि ये सहाफ़त की इक़दार के ख़िलाफ़ है और सहाफ़त के बेसिक असूलों के ख़िलाफ़ है। ये क्लियर, उनको ये क्लियर नज़र आ रहा था कि ये
صداقت عباسی کے جو فنڈامنٹل رائٹس ہیں جو کانسٹیٹیوشن کو گارنٹی کرتا ہے، ان کے خلاف ان کو ابڈکشن کی گئی اور اس کو زبردستی ایک انٹرویو دلایا گیا، جس سے صاف نظر آ رہا ہے ان کی انٹرویو دینے کی حالت سے کہ یہ بندہ اپنی مرضی سے یہ باتیں نہیں کر رہا۔ تو مینجمنٹ کو بھی سلام ہے، ان کو بھی سلیوٹ ہے کہ انہوں نے اپنی ٹیم کی بات مان لی اور ایک پرنسپلڈ اور دلیرانہ قسم کا سٹینڈ لیا۔ یہ پاکستان میں آج کے دور میں جو تاریخ کا ایک سیاہ ترین دور پاکستان کی تاریخ میں چل رہا ہے، جس میں ظلم و ستم کی داستانیں رقم ہو رہی ہیں، ان حالات میں سٹینڈ لینا بہت بڑی بات ہے اور ہر پاکستانی ڈان نیوز کا شکر گزار ہے اور لوگ اپریشیٹ بھی کر رہے ہیں۔ آپ بڑے بڑے صحافیوں کی ٹویٹس دیکھیں، جو لوگ ان کے خلاف بھی تھے، جو لوگ عمران خان کے خلاف بھی تھے، وہ بھی اس چیز کے حق میں ہیں اور اس چیز کو اپریشیٹ کر رہے ہیں جو ڈان نیوز نے کیا۔ اور دوسری طرف کامران شاہد ہیں، جن کی 20 سال کی محنت انہوں نے ضائع کر دی۔ پورا پاکستان ان پہ لعن طعن کر رہا ہے کیونکہ انہوں نے اپنا ضمیر بالکل فروخت کر دیا ہے، اپنی صحافتی روح انہوں نے چند روپیوں کے عوض بیچ ڈالی ہے اور پاکستان کی صحافت کو انہوں نے بیچ ڈالا ہے، اور بالکل وہ ایک ٹاؤٹ بنے ہوئے تھے اور ان اغواکاروں کے اعلی کار بنے ہوئے تھے۔ اور مجھے یہ بات کی بہت خوشی ہے کہ ڈان نیوز نے وہ اپنے آپ کو اعلی کار بننے سے بچایا اور پاکستان میں صحافت کی اقدار کو بھی بچایا۔ اب آگے بات کرتے ہیں اسلام آباد ہائی کورٹ کی۔ اسلام آباد ہائی کورٹ نے سائفر کیس سے جیل میں ٹرائل اور ٹرائل کورٹ کے جج کی تعیناتی کے حوالے سے پاکستان تحریک انصاف کی جو درخواست ہے اس پر 2 سے 3 روز میں فیصلہ سنانے کا عندیہ دے دیا۔ چیف جسٹس صاحب تھے وہ عمر فاروق صاحب، انہوں نے پی ٹی آئی کی اس درخواست پر کہا کہ وہ اس کا جلدی فیصلہ کر دیں گے، منڈے کو تو وہ نہیں کر سکیں گے، 2-3 دن کے اندر اندر وہ اس چیز کا فیصلہ کر دیں گے۔ چیئرمین پی ٹی آئی کی جانب سے وکیل شیر افضل مروت ایڈوکیٹ پیش ہوئے اور موقف اختیار کیا کہ سائفر کیس کا جیل ٹرائل شروع ہو گیا ہے لیکن ہماری درخواست پر فیصلہ نہیں آیا۔ پیر کو پھر جیل میں سماعت کے لیے کیس مقرر ہے۔ چیف جسٹس کا کہنا تھا کہ جیل ٹرائل جج تعیناتی کے خلاف پی ٹی آئی کی درخواست پر فیصلہ پہلے ہی محفوظ ہے، پیر تک تو نہیں، 2-3 روز میں کوشش کریں گے کہ فیصلہ دے دیں۔ عمر فاروق کا کہنا تھا کہ میں جلدی کر دیتا ہوں، پیر تو نہیں لیکن 2-3 دن میں فیصلہ کر دوں گا۔ اب اس فیصلے کو 2-3 دن بھی ڈیلے کرنے کی آخر ضرورت کیا ہے؟ اگر آپ جانتے ہیں کہ ٹرائل ہو رہا ہے اور جس بندے کا ٹرائل ہو رہا ہے اس کے فنڈامنٹل رائٹس اس چیز سے ڈسٹرب ہو رہے ہیں، وہ قانون کا ساتھ ان کو نہیں مل رہا، ان کے لیے مشکلات میں اضافہ ہو رہا ہے، تو پھر کیا ضرورت پڑی ہے اس فیصلے کو محفوظ کرنے کی؟ ہم یہ بھی جانتے ہیں کہ چیف جسٹس عمر فاروق صاحب کی کورٹ میں عمران خان کے اور بھی کئی فیصلے محفوظ ہو جاتے ہیں اور وہ فیصلہ آتا نہیں ہے۔ عمران خان صاحب جب معاملہ بھی ختم ہو جائے، جس بارے میں فیصلہ دینا ہوتا ہے، کیونکہ وہ اس میں وقت پہ فیصلہ کرنا بڑا ضروری ہوتا ہے، جیسے جیل میں ٹرائل کے حوالے سے جو اپلیکیشن ہے، اب جیل میں ٹرائل شروع ہو جائے، ختم ہو جائے، اس کے بعد آپ فیصلہ دیں تو اس کا کیا فائدہ؟ جسٹس ڈیلیڈ از جسٹس ڈینائڈ، یہ بات جج صاحب کو سمجھنی چاہیے اور جلدی سے جلدی عمران خان صاحب کے جو بھی آپ فیصلہ کریں وہ کر دیں تاکہ جو ملزم ہے وہ اپنا اگلا سٹیپ کر سکے، وہ اپنی سپریم کورٹ سے رجوع کر سکے یا جو بھی اس نے لیگل ایکشن کرنا ہے اس کے بعد وہ کر سکے۔ ناظرین، یہ ابھی تک کی میجر ڈیولپمنٹس تھیں۔ ویڈیو دیکھنے کا بہت شکریہ۔ پاکستان زندہ باد، اللہ حافظ۔